संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में। अउ आशा करत हूँ आप मन मस्त हो, स्वस्थ हो अउ एकदम चंगा हो। तो संगवारी हो, ये खावत हे रोटी, साथ में एक उबला अंडा, सब्जी का हे कढ़ी। फिर बोलही हमन ला कैसन कढ़ी खाथव कहिके, है नहीं संगवारी हो? वाकई में कढ़ी हमन ज़्यादा, अभी हफ्ता में तीन बार हो गे खट्टा सब्जी खावत। अउ खट्टा सब्जी ज़्यादा अच्छा लगथे, तेकर से हमन खट्टा खाते रहिथन। त संगवारी हो, ये ह देख न, बिना नहाए रोटी वोटी खावत हवय। मैं नहा ले हूँ, अब एकदम बिहनिया ल नहाए हूँ। हाँ। 4 बजे थे ना? त 4-5 बजे के नहा ले हूँ। देख न, अभी तक 11 बज गे, नहाए नहीं है। हाँ। तेका बिना नहाए खावत दिया है आज। अभी खा पी के नहाहूँ काहत आज, हाँ। है नहीं? नहा डरे संगवारी हो। अउ त चलो बने रहो व्लॉग में, दिखाबो आप मन ला आज फिर। त संगवारी हो, दोपहर के टाइम के बज गे, पता नहीं के बज गे। 12:30। अउ ये हा लग गे अपन दोपहर के खाना बनाए में। रोटी उटी हो गे, नाश्ता अपन सुबह कन के। अब बनाते हैं चावल। अउ मैं हा तब तक एला फेंटत हूँ, एकर आधा काम होवत ले थोड़ा बहुत हाथ बटा देथे ओकर काम में। ठीक संगवारी हो, तो चलो। खराब, काबर खराब हो गे? काबर कि एला हो गे बहुत दिन, हमन बहुत दिन से निकालबो निकालबो करके सोचत रहेन, लेकिन निकाल नहीं पाएन। एमा बीच बीच अंदर में फफूंद जम गे, बस थोड़ा खराब टाइप के हो गे। बीच बीच में ना लाइन गोल भी होतिस ना, लाइन गोल के नाम से अंदर में गर्मी बंद हो गे, तो फ्रिज में गर्मी पाकना, वो शायद मोर ख्याल से वो नाम से खराब होही है। तो ऐसे तो खराब नहीं होना चाहिए फ्रिज में ठंडा में। चलो ठीक संगवारी, कैसे करबो अब, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, पूरा अतना फेंके ल पड़ही अब। नुकसान हो गे। बहुत ज़्यादा नुकसान हो गे। मोर ख्याल से ना, हमन ला भयंकर दिन हो गे रखे, पता है? हाँ, एती बिजी बिजी प्लस गर्मी में। हाँ, गर्मी में ज़्यादा कुछ किचन में ना रहे के मन भी नहीं होना, हाँ। ओकर वजह से होगा। और ये टाइम में हाँ, ये टाइम में एक तो काम भी ज़्यादा हो जाथे, तो हाँ। हमारे वजह से नुकसान हो गया। तोर वजह से नहीं, अब्बड़ दिन के, खैर, चलो ठीक है, कोई बात नहीं। अउ जमाबो। संगवारी हो, ये ना मिक्सचर मन ला बिस्तर में आके बैठ बैठ के खा दे हे, अउ बिस्तर में चढ़ गे हे चींटी मन ह। अब कैसन चाबत हे का, देखथन, पूरा बिस्तर में लाइन लगे हे चींटी मन के, पूरा नीचे मन भी गिरे, वहीं से पूरा लाइन बने हे। वो नीचे से जाके पूरा ऊपर में भी गिरे, तो ऊपर में पूरा आ गिरिस हे। आज बेडशीट ला धोए तो देखे ले, ओमा पूरा वो तरफ, ओकर बिस्तर में ही ये का बोलथे, ये वाला खींचत रहिस हे। चींटी मारे के वाला का बोलथे ओला? का बोलथे ओला? लक्ष्मण रेखा ला बिस्तर में खींचत हवय ये। ले बता। किचन में भी ना संगवारी हो, इतना सारा चींटी, बाप रे। पता नहीं अभी इतना ज़्यादा चींटी आवत कहाँ से हवय। तोर मायके ले थोड़े ना आवत हे, है? तो चाटी मन ज़्यादा चाबथे ना, तो चाटी मन से पक्का दुश्मनी हवय। संगवारी हो, पहले ना अपन घर में रहा ना, तब्बो ले बहुत चींटी चावय। और यहाँ भी ना, जब ले आए तब ले चींटी चावत हे, चींटी मन बहुत सारा दिखे ल धर ले। पहले इतना ज़्यादा नहीं रहिस हे। सही में? मोला लगथे सही में पूरा ना तोर मायके ले आवत सब। सही में लगथे ना तो पिछले टाइम, पिछले जन्म के ना कुछ हे हवय, चींटी मन बदला लेवत तो चाप चाप के। संगवारी हो, ये हरे मोर माँ, खाना खावत हे भैया। वो फोटो खींचत करके देखत हवय। अब येला देख ले, ये का हे? पापड़ तलत हूँ। पापड़ तलत हे, पापड़ भूंजत हे, तलत नहीं हे। तलई काला बोलथे, जब तेल में तलथे ओला बोलथे। अब भूंजत भूंजत एक ठो जला तक उठ रहे, बता पहली। दिखा, पापड़ के शकल दिखा। हाँ, दिखा, दिखा, दिखा ना। आज मैं तो टावा में नहीं करत हूँ, चिमटा में करत हूँ ना, तो जल्दी। दिखा, और वो पलट। दोनों बार जल गए। टावा में कर, टावा में। मोटे। तो संगवारी हो, हमन के हो गे खाना पीना रेडी, सब बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, आज दोपहर में बेचारी सुते नहीं है, सुते रहिस लेकिन उठ गे। लेकिन नींद पड़ा से सोई थी। लेकिन काबर उठे पता है? आज एकदम उल्टा है, आज लाइन गोल नहीं होए। वोल्टेज ज्यादा हो गए। वोल्टेज ज्यादा हो गया हवय। उल्टा हो गए। उल्टा हो गया, आज इतना ज्यादा वोल्टेज हवय कि भड़ाभड़ पंखा उंखा मन, लाइट वाइट मन धड़ाधड़ उड़ गए। अति आस पास मन के कई झन के टीवी उड़ गए बोलत हे। और सब घर कुछ ना कुछ उड़ सब घर कुछ ना कुछ उड़े हवय पक्का। एक झन का है ना, वो रोड क्रॉसिंग रहिसे, केबल वायर रहिसे, ओला ट्रक वाले तोड़ दिस। लाइन नहीं तब पता चली कितना का नुकसान हुए है। अभी बनाए बर आगे शायद बनावत है। कुछ कुछ जले है पता, एकदम जले जले। हाँ, कुछ ना कुछ उड़े हवय। मैं वोल्टेज जैसे बढ़िस एकदम तो बहुत सारा बंद करे बर करे हूँ, लेकिन पता नहीं वो चेक करे लगी, लेकिन लाइट तो उड़े रहिसे, पंखा में भी एकदम जले जले के खुशबू आवत रहिसे। लाइन नहीं तब पता चली। ठीक संगवारी हो, अब बने रहो व्लॉग में। संगवारी हो, हालत खराब हो गए आज। बहुत बुरा खबर है। बहुत बुरा खबर है। अभी मिस्त्री मन आए हैं, बनावत है। जहाँ टूटे रहिस ओला तो जोड़ डलिस, लेकिन मेन ट्रांसफार्मर उड़ गए अइसे करके बोलत हवय। ओला भी ट्रांसफार्मर खोल के देखा, चेक करत। अगर ट्रांसफार्मर उड़े होही तो 2-3 दिन तक लाइन नहीं आए बोलत हे। बाप रे, 2-3 दिन नहीं, हालत खराब हो जाए। एक तो अभी गर्मी इतना ज़्यादा बढ़े है कि सब तरफ पानी सूख गए है, कोनो तरफ ठीक से पानी भी नहीं मिलत अभी। तो सोच में पड़ गए, कैसे करोगी कभी ले। सही में जी, एकदम। 3 दिन ले बिना नहाए रहे लगी, तैसे लागथे। नहाए बिना रहे। मैं तालाब चलूं, तरिया वरिया चलूं, ते कैसे करबे? पिए बर सबसे जरूरी, पिए बर पानी ना जी। संगवारी हो, आज हमन मस्त नीचे में आंगन में बैठ के खावत हन, एकदम नेचुरल हवा में। हवा चलत हे। एकदम बाहर में मस्त हवा चलत, मस्त, अच्छा लगत हवा। और अंदर में बहुत दंद मारत हवय, तेकर नाम से हवा अच्छा चलत, तेकर नाम से आज मस्त बाहर में बैठ गए। नहीं दे, ये अपन रोटी, मैं रोटी खाता हूँ रात में, चावल, अपन पनीर भुंजी। ठीक संगवारी हो, तब बने रहो व्लॉग में। मस्त पानी गिरत संगवारी हो। अउ संगवारी हो, अच्छा हो गया कि लाइट बन गए, नहीं फिर हो जाती हालत खराब। जो बनाए बर आइस, ओमन डरवा दे रहिसे कि लाइट अगर ट्रांसफार्मर उड़े होही तो 2-3 दिन तक नहीं बनाए करके। पर बन गए भैया, बनिस तबे ठीक लगिस हे, नहीं फिर पानी वानी के बहुत दिक्कत हो जातिस। और मौसम भी मस्त, रात में एकदम जबरदस्त हो गया, पानी जो नहीं गिरत हवय, अच्छा लगा, ठंडा ठंडा। एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चल संगवारी हो, मस्त आनंद लेवत हन एदे। आपो मन लूहू मस्त अपनो तरफ गिरत होही त। संगवारी हो, हमन के खाना पीना हो चुके हे, अउ आज के जो भी दिन भर के मोहे रहिस ओला आप मन ला दिखाएन। अगर व्लॉग संगवारी हो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, कमेंट कर दू, अउ जेन जेन संगवारी हो चैनल में नया हो ओमन सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। एमा इसे हमन के फैमिली व्लॉग आवत रही। संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ठीक संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में।